जोहार संगवारी। दुर्ग जिला मुख्यालय ले करीब 28 किलोमीटर दूरिहा शिवनाथ नदी के तीर म स्वामी सुजनानंद वैदिक गुरुकुल विद्यापीठ, श्री राम जानकी आश्रम, आनंद धाम, सगनी घाट हे। इहाँ संस्कृत आवासीय स्कूल म लइका मन वेद, उपनिषद अउ कर्मकांड संग हवन यज्ञ विद्या सीखत हे। एकर संग सस्वर वेद अउ रामायण पाठ घलोक होथे। ई सत्र म इहाँ कक्षा लगथे। एकर संग दुर्ग शहर में चार जगह गुरुकुल शिक्षा दे जाथे। दुर्ग में लांगुरबीर मंदिर, राधा कृष्ण मंदिर, जलाराम भवन अउ हनुमान मंदिर म साप्ताहिक शिक्षा चलत हे। अवइया बेरा म पोटिया कला अउ आर्य नगर दुर्ग म घलोक गुरुकुल विद्यालय खोले के तैयारी चलत हे। हमर संस्कृति अउ सांस्कारिक शिक्षा के विकास बर एला अच्छा पहल माने जा सकत हे।